जह दिन छूट जाई सांस होई दुनिया वीरान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई दुनिया वीरान हो जाई। मोह माया के जग में दुकान हो जाई। मोह माया के जग में दुकान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई दुनिया वीरान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई दुनिया वीरान हो जाई। दिन सबर के मारी देखे नहीं पैबा अपन बेटा बेटी नारी। बंद हो जाई एक दिन सबर के मारी। जवन कुल कमैला सब जियान हो जाई। जवन कुल कमैला सब जियान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई दुनिया वीरान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई घर वो वीरान हो जाई। जगवाला झूठे साथी बोली बोली सबके भरा मवला। कहू न राम नाम के अलख जगवाला। बिगन के लिखल गीत निशान हो जाई। पंकज के गावल गीत निशान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई घर वो वीरान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई दुनिया वीरान हो जाई। जह दिन छूट जाई सांस होई घर वो वीरान हो जाई। ए भैया बात तो समय के बा जौना समय राधा जी के कन्हैया छोड़ के चल गई बाड़े। राधा जी रोवत तारी तड़पत तारी। उद्धव बाबा से कहत तारी देखी कवना भाव में कहत तारी। ए भैया छलकता नदिया उद्धव जी बहेली रे बड़ी जो
जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया छलकता नदियाए उधोजी बहेली रे बड़ी जोर। छलकता नदियाए उधोजी बहेली रे बड़ी जोर। जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया यदि तू जइहा उधोजी यदि तू जइहा उधोजी मथुरा नगरिया के ओर। यदि तू जइहा उधोजी मथुरा नगरिया के ओर। गौआ नगरिया में पूछिह कैसन बारे नंद किशोर। गौआ नगरिया में पूछिह कैसन बारे नंद किशोर। गौआ नगरिया में पूछिह बानवा में बोलले कोयलिया कोयलिया रे कोयलिया रे। जब जब बोलले कोयलिया बानवा में नाचे हो मोर। जब जब बोलले कोयलिया बनवा में नाचे हो मोर। बिरह अगिनिया हे राजा जी साल्हेला करे जावा मोर। बिरह अगिनिया हे राजा जी साल्हेला करे जावा मोर। बिरह अगिनिया हे राजा जी कहत महेंद्र उधोजी सुखी गईले अखिया के लोर। कहत महेंद्र उधोजी सुखी गईले अखिया के लोर। जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर।
जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर जहिया से गईले रे कन्हैया। आई भैया, हम भोजपुरी गायक सुभाष राजा और बहुत ही सुंदर लेखनी कवि आदित्य राज जी लिखले बनिए भैया, और वह संगीत टीम बाबू जान भैया बहुत ही सुंदर संगीत से सजौले बनी, और वह हमार सहयोगी टीम ललन शर्मा जी। और ये गाना रिलीज हो रहा बा रिया फिल्म कंपनी से, तो लोग प्यार दुलार आशीर्वाद देहबे भैया। सुनमाई खटाई भैली अब में हरी मिठाई रे, हाँ माई के दवाई ला कादू लगे नइखे पाई रे, हाँ माई खटाई भैली। मेहरी के कहल होई तू जदि तनिक रोई, तब बबुआ के कहिए ध्यान देवे ना कोई। ए भैया मेहरी के कहल होई तू जदि तनिक रोई, तब बबुआ के कहिए ध्यान देवे ना कोई। खाए ला छेना किनाई, हाँ बाटे पूरा सच्चाई, हाँ माई खटाई भैली अब में हरी मिठाई रे, हाँ माई के दवाई ला कादू लगे नइखे पाई रे, हाँ माई खटाई भैली। काई जमाना बाटे बोलल माई से माना बाटे, सरहज या साली लोग के खर्चा मन माना बाटे। हाँ हाँ काई जमाना बाटे बोलल माई से माना बाटे, सरहज या साली लोग के खर्चा मन माना बाटे। सोच के आंचल में छुपाई, हाँ जिंदगी के पार लगाई, हाँ माई खटाई भैली अब में हरी मिठाई रे, हाँ माई के दवाई ला कादू लगे नइखे पाई रे, हाँ माई खटाई भैली। दुनिया के रीति कहे सुबह से आदित्य कहे, सोचिया समझी सभे गागा के गीत कहे। हाँ हाँ दुनिया के रीति कहे सुबह से आदित्य कहे, सोचिया समझी सभे गागा के गीत कहे। माई चल जाई फिर न आई, हाँ बाद में बेटा
पछताई हाँ माई खटाई भैली अब में हरी मिठाई रे हाँ माई के दवाई ला कादू लगे नहीं खे पाई रे हाँ माई खटाई भैली। सुना दुनियादारी बाटे भैया इहे तो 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 सुना दुनियादारी बाटे भैया जे दोसरा के मारे गरियावे ओकरो तो एक दिन बारी बाटे भैया इहे सुना साचो दुनियादारी बाटे भैया इहे तो सुना दुनियादारी बाटे भैया इहे तो सुना दुनियादारी बाटे भैया। देखी भैया वो कुदरत के करिश्मा की जवन काल तोह रलिया सास भई बड़ी आ जौना तरे अपना सास ससुर के सेवा कैले बड़ी आज उनकर पुतहू उनकर सेवा करता ये भैया जवन सासू काल पुतहू रहली जवन सास काल पुतहू रहली जवन सासू काल पुतहू रहली जवन सास काल पुतहू रहली जवन सास काल पुतहू रहली जवन सास काल पुतहू रहली आज आइल ओ कपारी बाटे भैया हाँ करे नाम दुनियादारी बाटे भैया एही के नाम सुना दुनियादारी बाटे भैया इहे तो सुना दुनियादारी बाटे भैया। और देखी भैया जस करनी तस भोग विलासा देखी जवन काल बेटा रहले आज बाप भइल बड़े आ जवना तरे अपना बाबूजी के ऊ सेवा कैले बड़े आज उनकरो बेटा उनकर सेवा करता ये भैया जवन बाप काल बेटा रहले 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 आज आइल बाटे बारी भैया एही के नाम सुना दुनियादारी बाटे भैया एही के नाम सुना दुनियादारी बाटे भैया इहे तो सुना दुनियादारी बाटे भैया। पैसा से किनल नहीं जाई व्यवहार के पैसा से किनल नहीं जाई व्यवहार के। देखी भैया लोग कहेला कि पैसा पैसा से केहू सब चीज खरीद सकता लेकिन माई बाबूजी ना खरीद पाइए भैया पैसा से किनल नहीं जाई व्यवहार के
भैया यही के नाम सुन दुनियादारी बाटे भैया यही के नाम सुन दुनियादारी बाटे भैया यही के नाम सुन दुनियादारी बाटे भैया एही के नाम सुनो दुनियादारी बाटे भैया जे दोसरा के मारे गरियावे जे दोसरा के मारे गरियावे ओकर तो एक दिन बारी बाटे भैया हाय करे नाम दुनियादारी बाटे भैया हाय करे नाम दुनियादारी बाटे भैया हाय करे नाम दुनियादारी बाटे भैया यही का नाम सुनो दुनियादारी बाटे भैया एही के नाम सुनो दुनियादारी बाटे भैया